प्रेजेंटेड बाय सारन फिल्म्स ही। ए जी का सुनो तनी, बोलो ना का कहतारू। अब की बार इतना लोग वोट मांगे आवता, हाँ। केकरा के देवे के बा? अरे उन्हीं के मनोज पंडित जी के। तो सुनी ना, रहुआ अपने दोस्तिया से जाई कह दी और हमहू जतनी कहे अपने सखी सहेली लोग से। इनका चुनाव में लड़ना और किसी को हराना उद्देश्य नहीं है। इनका लक्ष्य है समाज को विकसित करना, और वह समाज तब होगा जब हम सब इनके साथ रहेंगे। सुनो दादा दादी, सुनो चाचा चाची, सुनो दादा दादी, सुनो चाचा चाची, सुनो भैया भाभी, सुनो काका काकी। अब की एकता तो मिलके देखावे के बा, मिलके एकता तो सबके देखावे के बा। इनकर मकसद ना हारे हरावे के बा, इनकर मकसद ना हारे हरावे के बा। मनोज भैया के विजयी बनावे के बा, भारी बहुमत से इनके जितावे के बा। ए जी सुन तनी, सुनावा ना का कहतारू। हमरो इहे मन बा कि पंचायत राज फतेहाबाद के जौन मनोज पंडित जी नहीं थी, हाँ। उन्हीं को वोट देवे के। सही कहलू। काहे कि हाँ। उनका के पुरानियों लोग भी कहत रहल कि बहुत अच्छा आदमी हन। पेंशन दिलई हैं, सब काम करई हैं, खेती किसानी सब सवर जाई हो, सवर जाई हो, सवर जाई हो। आफत अकाल में देवेले साथ जी, इनका से अपन गाँव निखर जाई हो। नल जल के पानी ठेको तो नहीं खे, ई सब केहू देखा तो नहीं खे। एगो अच्छा समाज से मिलावे के बा, एगो अच्छा समाज से मिलावे के बा। एगो आदर्श पंचायत बनावे के बा, एगो आदर्श पंचायत बनावे के बा। मनोज भैया के अब की जितावे के बा, फतेहाबाद के मुखिया बनावे के बा। और तू केकरा पीछे इतना पागल भइल बड़ू हो। रउआ नहीं जानत कितना उ गरीब लोग के देख रेख करे न, और अपने निजी फंड से भी पैसा लगावे न, और सबके दुख सुख में भी साथ देवे लन। और ये चाचा सुनो तोरा, अरे क्योंकि झांसा में मत आइहा। अब की बार मनोज पंडित जी के ही वोट दी जी भूले नहीं, याद रखे फतेहाबाद से मनोज पंडित जी को भारी मतों से विजयी बनाए। 16 वार्ड में 16 लाइट देखी ना कई गोई जरतावे, जरतावे, जरतावे। 5 साल गइल कुछो ना भइल, लेबर कार्ड होते सड़तावे। भैया मनोज तो बेजोर हवे, वादा करत कर जोर हवे। एगो अच्छा समाज से मिलावे के बा, एगो अच्छा समाज से मिलावे के बा। केहू से लहरे के नइखे सभे गावे के बा, अब की नहीं के विजयी बनावे के बा। मनोज भैया के अब की जितावे के बा, इनके जीत के माला पहिरावे के बा। प्रेजेंटेड बाय सारन फिल्म्स हिट।